प्रणाम जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी प्रणाम करतानी और स्वागत बा आप लोग के। आशा करतानी आप लोग बहुत बढ़िया होखम जा लेके एक बार फिर से हाजिर हो चुकल बानी देसी रिएक्शन भोजपुरिया अंदाज में और अपना भोजपुरी भाषा में। जौना रिएक्शन के नाम बा, जौना गाना के नाम बा कमर डैमेज। जौना के वादा तो हम बहुत दिन पहले कइले रही के गाना आई तब वही कह देम, ओकरा खातिर सॉरी बा, ना कपैनी कुछ कारण रहे, लेकिन आज बैठल बानी तो सारा रिएक्शन कर देम जितना भी ट्रेंडिंग में गाना वीडियो टेलर आइल बड़े से। जी भैया, तो कमर डैमेज हमारा लगा था कमर डैमेज हम गाना 29 तारीख के 3 बजे के आसपास में रिएक्शन दे रहा बानी, लेकिन हमारा लगा था खेसारी जी के गौरू गाना हल्का आवाज साउंड या कोई के कोनो गाना आ रहा बा ओकरो रिएक्शन करम। हो सकता ये रिएक्शन रिलीज होके उ गाना आ गई होके, चाहे रिएक्शन से पहले वो गाना के रिएक्शन आ गई होके, काहे कि नया रही तो अगर रिलीज हो जाई कल परसों में एक रिएक्शन रिलीज करे से पहले तो पहले ओकरे ही रिएक्शन रिलीज हो जाई। तो प्यार आशीर्वाद देम जा, ज्यादा बकवास ना करते हुए डायरेक्ट रिएक्शन पर चल जाओ। कमर डैमेज जना में नीलम गिरी बड़ा दिन के बाद देखे के मिलल बड़ी खेसारी लाल यादव जी के साथ में और एकदम रोमांटिक अंदाज बा। तो चल जाओ, मूड बनाइए लिए जब देख के ऐसे प्यार आशीर्वाद दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर जा। बैक टू बैक आप लोग भोजपुरी देसी रिएक्शन आप लोग देखे के मिली। जय भोजपुरी रिएक्शन शुरू कर लिख के दो यो। अरे बॉडी बना जिम बा का मांगत रे हो। ड्रेस कितना अच्छा अच्छा पहने। खेसारी जी के ड्रेस देख के अच्छा लगा, मन कर वैसा ड्रेस पहनल जाओ। एकदम मूड में लगा था रे। के लइला टच नहीं करे दे मिली ना जवाब तबले देखना कौन जवाब गलत बात भाई। भले शादी गलत बात कैसन जवाब लगा तो होई दे लागत रे मक्खन मोहत रहे। अरे जिया जिया जोड़ा ना होला खेसारी के वीडियो के। अरे का केमिस्ट्री बा जिया जिया रे जियो रे। इहे चुमुक जैसा टवले रागी हो असरे पूरे पूरे चढ़वले रागी हो राजो हो गबड़ा के साइड हो जाइबा मास्टर लोग ये बात समझी। आई सिस्टम में कवनो खराबी त हमके सही बात कितना ड्यूटी कितना बाया पसंद। अरे ऐसा हरकत करेंगे नहीं करब गारंटी लिख के दो कमर डैमेज नहीं करब गारंटी लिख के दो। देवाल कॉमिक टाइमिंग के जवाब ना होला, मजा आवेला देखे। फुल वीडियो देख ली कुंदन खेसारी जैसा चेतना कुंदन जी आजकल हिट चलता है। सुबह थी जवानी आके खेत न रही बाद में का कटबो सब पहले से सोचले पानी हम कुली बतिया हो एक एक पे बनवाले मिया चुके रतिया हो एवरेज लागत तनी गाना हमारी नौकरिया करब परमानेंट लिख के दो, खाली पंच लाइन ही हिट बा। कमर डैमेज नहीं करब गारंटी लिख के दो कमर डैमेज नहीं करब गारंटी लिख के दिए दो। गाना तनी ऐसा बोर करता, बीच में अंतरा जोन बा
तनी मुनी बोर करता, म्यूजिक भी ठीक ठाक बाटे। सबसे अच्छा है गाना में डांस बा, कोरियोग्राफी बा, खेसारी लाल यादव जी चाहे नीलम गिरी के जौन डांस स्टेप बा, केमिस्ट्री बा, ये अच्छा लागता, जोड़ी अच्छा लागता, ये लोग के ड्रेस अच्छा लागता, डायरेक्शन भी अच्छा लगता, वीडियो देखे के मन करता। कमिंग टाइमिंग में जे तरह से खेसारी लाल यादव जी निभैले बाड़े बहुत मजेदार बा। साथ में जौन ये लोग केमिस्ट्री मिलत एक दूसरे के साथ में मस्ती करके मतलब फील करके डांस करता लोग, उ जौन मैटर बा लेवल पे तनी ऐसा लिरिक्स के अंतरा जौन बा उतनी कमजोर लागता, उतना मजा किक नहीं दे पाओ उतना नहीं तनी ऐसा बीच में आप देखबे कनिया जा पहिल का अंतरा तक ठीक चलला, दूसर का अंतरा एकदम बोरिंग कइला सा का शब्दों आइल हमरा बुझाइल है ना, ठीक बा। बाकी सब मिला के ठीक बा, बहुत सुंदर बा, गाना सुने लायक बा, मैटर उ पंच लाइन बा, कमर डैमेज ना करबो, ई गारंटी लिख दे, ई नया बा, खूबसूरत बा, सुने लायक बा और यह अतने हिट बा रील पे, अतने वायरल हो रहल बा। आजकल यह जमानो आ गइल बा, पंचे लाइन हिट बाटे। बाकी सब मिला के बढ़िया बा। आप लोग कैसा लगा रिएक्शन नीचे कमेंट सेक्शन में बताइए, आप लोग अपन राय बताइए कैसा लगा, और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, लाइक करी जा और सब्सक्राइब करके घंटी वाला बटन दबा लीजिए ताकि अगला रिएक्शन जब आई तो आप लोग फट दे सबसे पहले देखे के मिली। जय भोजपुरी, एकता बना के रखिए।